माँ आ जाती ना, तो एकली दुखी ना होती। भाभी, राम राम। राम राम। मखा भाज क्यों रही सै? सुण तो ले। तै भी कुएं पर पाणी भरण खातर आ ज्या है, अर हम देखां हां, अर तै चली जा है। के बात? अर तेरे बरग्यां का जवाब भी मैं के देऊं? आ जाए छिछोरी हरकत करण खातर। भाभी, किसी बात करे, सुण तो ले। मैं न्यू कहूं सूं, हाथ हटा के बात कर ले। ले, ये आंगली करे, इस आंगली तै कई सारे और भी होया करे, हैं? जिस तरह के प्यार तै I love you कह दे, हैं? कड़े किसके लिए ब्याह करया तने भी, काला रूठ गेल्या। शर्म तो ना आंदी होगी? के देखूं तेरा? ले। मेरा आदमी जिसा भी है, उसा ए मन्ने अच्छा लागे है। तन्ने किमे कहने की जरूरत ना है। एक बात बताऊं भाभी, सरकारी को लाग रहा ना, मैं सरकारी भी लाग रहा हूँ। देख, गाड़ी भी सै, सारी चीज सै, तो ऐश करवाऊंगा, उसने तलाक दे दे। तो बढ़िया है, ब्याह कर ले, ऐश करवा अपनी लुगाई ने, मेरे के बाकी मांगे है? भाभी, मैं चाहूँ सूं इस गाड़ी में तै बैठे, और कोई नहीं। और सुन, उसने तलाक दे दे, हाँ, मेरे तै ब्याह कर ले, जिंदगी संवर जाएगी तेरी। आड़े ही बंद हो जिए, इसा ना हो कि गाल पै आवै थप्पड़। भाभी, मैं तो चाहूँ न्यू सूं, तू हाथ मेरे लगावे, हाँ, तो मन्ने बेरा पाटे तेरा हाथ किसे सै। तेरे बरग्यां ने घणे सुधारे मन्ने कॉलेज लाइफ में। सुन तो लिया कर, कॉलेज वाले दिन भी आवैंगे। मैं न्यू कहूँ, चला जा अपने रास्ते, मेरे पीछे पीछे आण की जरूरत ना है। तू खुद तो बेशरम सै ही, मन्ने और क्यों बदनाम करवावे सै? भाभी, के बदनाम हो सै, हैं? आ देवर भाभी का रिश्ता तो इतना हो है, न्यारा है। चल कोई बात नहीं, आज नहीं, तड़के मिलेगी। मिले तो वक्त आगी भाभी, संधि धोरै के खागी, गाड़ी, घोड़ा, सारी चीज ले जागी। देखा तो देख दे, चल छोड़, फिर देखा। इसे इसे बेरा ना कड़े तै आ जा हैं। अर जब लुगाई किमे सवाल जवाब कर दे ना, ऑब्जेक्शन ठा दे, तो न्यू कह देंगे, "जरूर पक्का इसे में कमी पावेगी।" न्यू कोनी देखे, अक आजकल के माणस भी इसे हो रहे हैं, बेबरण के। कति दिमाग खराब हो रहा है। माँ ने बताऊंगी आज, कई दिन हो लिए। पर माँ, मन्ने ना भेज्या कर देखे एकली ने। के बात है? बात के होती, उड़े निरे लंगवाड़े मिले हैं, अर मैं किमे कह दूं तो सिर पर चढ़ जा हैं उल्टे। एक आध ने जाणे सै, कौन था वो इसा? ना, मैं जानती तो कोन्या, पर एक काली काली गाड़ी ले रहा है। काली काली गाड़ी? बेटी, गाम में घणी ए गाड़ी सै। तो इब माँ, मैं छोरां ने थोड़ी जानू हूँ, गाँव में कुण कुण है। कोई बात ना, किसे की भाभी लागदी होगी और उसने मजाक कर दिया होगा और तू उसने दिल पे लेगी। भाभी तो मेरी भी लागे हैं, पर उन गेल्या तो इसे मजाक कोनी होंदे, हाथ भी पकड़ ले हैं के फेर। हाथ पकड़ ले है? हाँ, अर न्यूए ओले पचोल बोले था, मैं तो बस, मैं ना जाऊँ, बस माँ तू चली जाया कर। कोई बात ना, किते अपना बाहर आगे को टपदा हो, गली गली में हो तो मन्ने बताइए कौन सा वो काली काली गाड़ी वाला, फिर मैं आपे धमका दूंगी। चिंता ना करे, चल कर ले काम। ऐसा कौन सा वो काली काली गाड़ी वाला? अरे जान पिछाण बिना किसे ने कहूँ, न्यू तो के किसे का सिर फिरे सै। मैं भी बावली सूं, कर दिया होगा मजाक कोई। देखिए, यो करेस्तर ना, इसका मैं गेर दिया, न्यू कोनी जाण लाग रहा सै बिना काम के। घूमया भाई? हाँ बाबू। कपड़ा मारण लाग रहा, इसको मैं चढ़्या हांडे। एक बात बता, या पाणी तो कोन चाल रहा है? 100 रुपये लीटर हो रहा है तेल। फिर क्या होगा तो? क्यों, तेरा बाप ने पेट्रोल पंप खोल राख्या सै? न्यू कह सै किमी बात ने। तू सरकारी कोन लाग रहा, प्राइवेट सै, और वा डेयरी कर राखी सै, उन भैंसां ने खोल ले, वा गोबर काटण ला रही, वा बोड़िया बेचारी एकली ला रही, सवेर की दुखी हो रही। वो कड़ गया काम करणिया? काम करणिया, काम करणिया छुट्टी मार गया, मेरे तो आसंग कोनी, बीमार हो गया। बाबू, बात इसी है, देख, तै जीवे है, इतना भी ऐश करनी है, ठीक सै? ये गाड़ी ले रखी है, गाड़ी के पूरे करने हैं, गाम में घुमाऊंगा, दिखाऊंगा लोगां ने, न्यू तो बेरा पाटा गाड़ी ले रहा है, काली ले रहा है सगला रे। अरे रहण दे दिखाण ने, गाड़ी न्यू ल्याए सां, किते गाम गमीण जाणा हो, ब्याह शादी में जाणा हो, उस खातर सै, न्यू कोनी इतना अड्डे पै जाणा, साग ल्याण ने, और गाड़ी ले जाएगा। तो बाबू, मतलब थारा यो सै कि काण मुकाण में गाड़ी जा, ना तो गाड़ी जाए नहीं किते। अरे काण मुकाण क्यों, और ब्याह सावे सै और कोई ठिच्चा में जाणा सै, किते भाण बुआ के जाणा है, उड़े ले जा। बात तो आए ना की, हैं? सीधी बात है बाबू, आप ही ने स्वाद। अपने कोई मतलब नहीं, भैंस बांध राखी है, बेच दे सुसरिया ना। हाँ, बेच दे, खागा के? हैं, या गाड्डी खाण ना कोन दे? वो किल्ले थोड़े हैं के, हैं? एक बेच दे, पूरी जिंदगी लिकड़ जाएगी अपनी तो। हाँ, एक बार बाढा ला देगा ना, एक भी किल्ला कोन रहेगा खुड भी। नू बैठ के तो बेटा कुआ भरया हो ना, वो भी सामड़ जा। बाबू, हाँ, परला कोन सामड़े, किल्ले 12 हो सै मेरे बाप के, ठीक सै। अर थारा तै मेरे पाणे सै, मेरा कोई भाई सै कोन्या। हाँ, ये तो मेरा टाबर भी कोन्या। हाँ, नुए करी जाइए, तने बेरा ये 12 किल्ले मन्ने दिन रात मेहनत करके बचा राखे सै ना, लोगां देख ले, खुड भी कोन बच रहा। और रामपत आला देख ले, दिहाड़ी पर जा सै, तो चेज्जे पे। बेचना चाहो, हाँ। बेच ल्यो, के दिक्कत होगी? बेच ले, उनके भी 15 किल्ले थे। थारा भी आग लागी रह, मैं से बाहर निकल जाने थोड़ी बहुत देर, तो थारा मानो कोन्या ने। सवेरे 4 बजे खड़े होके लागू हूँ, वो कौन दिक्कत हमने? खड़े लागे सै, अब होड़िया लाग रही। भाभी, आए तो डोली भी पड़न आली है, लिपाई लुपाई करवा लो एमे। देवर, लिपाई ने तो छोड़ दो, आके तसला ठुआ दो ना। ओहो भाभी। जिस काम खातर बुलाए, काम कोन करवाते, फालतू की बात हो रही थी। क्या हो गया? तसले ठुआना ना और गणेश है, यो बुला तो नहीं यार उरे। ओए। भाई, मैं तो काम करवाना आया था। अरे जा, काम करवाना था, तै के रखा गोबर उरे? अरे तो ये दो तीन तसले ये ठुआ जाएंगे। रहने दे, मैं आप ठुआ दूंगा। ठीक सै भाई, वो थारा काम वाला ना आ रहा था, जद मैं आ गया। कोई बात ना। सवेरे 4 बजे आ कर देखा तने, आनी है ने। ठीक सै भाई, थारे तो बोलना ही बुरा। ईशान बुला रखे, हैं? यो खत्म आदमी सै यो गाम का, असा उन उरे बुलाण लाग रही सै, ईशान घर में नहीं बड़न दे। ऐसी बात करण लागे, अपने कुण बाले बाले के साचे ना देखते के थमने। इब थम तो काम का टाइम पर कदे भी घर ना ना पांदे, और काम हो जिद काम ने देख के घुस जाओ, कदे रुको घर ना। मन्ने भी बहुत काम हो, हर काम इसे ऐसे सै जो कोई भी नहीं कर सके। सही मैं ही कर सकूं। जिन कामां खातर थारे झंडे बंध रहे ना, मैं तो नू कोई सा काम किसे ना आना भी नहीं चाहिए। ठीक सै, गोबर ठुआओ के कोन ठुआंदे? गोबर ठुआ दूंगा, ठीक सै ना। मेरे कामां के प्रति उछला ना कर, जो तेरा काम सै वो करया कर बावली। मैं वो ही काम करूँ हूँ, बस मैं थमने कहूँ हूँ कि घर बसा ल्यो, क्योंकि घर बसाना हर किसी के बस की बात ना करदी तो कोना काम तू, हैं? तेरा काम समझा रखा ने, वैसा तो सीमित सै तै, इन ते सीमित रहा कर। हाँ, दूसरे लंगवाड़े उरे नहीं आने चाहिए घर के भीतर। थम किसे के जाके बड़ जाओ, कोई बड़ी बात कोनी। किसका बड़ गया मैं, हैं? बस रहने मेरी बराबरी कराई तै? बस रहने दो, मैं ना चाहती कि इस घर में कास होवे। और वो देवर सै मेरा, देवर भी छोटे भाइया बरोबर होवे है। अच्छी सोच कर ल्यो थारी। वा कास तै करवाओ है, ना कि मैं, ठीक सै ने? तो ये बाबू पटवाऊं के गोबर? अपनी जबान ने संभाल के रखा कर, ना कटदी बाहर को लगा। तसला ठुआ दे, ठुआ दो। कैंची भी घरां धरी है, दराती भी घरां धरी सै। तसला ठुआ दूंगा, एकली बिठा सके इन्हें। ना चाहिए आदमी को ठुआने खातर। जब तक नहीं उठ गया ना, दो बोल के बोल ले, तसला सिर पर टक देनी आया सै। हाँ बेबे। हाँ भाई। जब तने इतना दुख था, तो पहले बता दे, इतने दिन दुखी होई उड़े, मैं पहले इनका इलाज नहीं बांध दूँ। भाई, घरां में छोटी मोटी बात तो चलती रहा करे, पर मन्ने के बेरा था इतनी बड़ी बात हो जाएगी। पर गलती तो तेरी भी है ना, इतनी बड़ी बात नहीं बढ़ानी थी, इतना कॉलर पकड़ी ना, आखिर में रिश्तेदार हैं। बेबे, तने कह तो दी रिश्तेदारी, मैं किसा भाई फिर जा, तू ही दुखी हो गई। और बढ़िया है, उसका इब अक्कल लाग जाएगी। कोई दिन भूखा रहेगा ना, जब दाऊं ज्ञान हो जाएगा, दूसरे के तो मांग मांग रोटी खागा तो। भाई, आड़ा कितना दिन पार पड़ेगी? पार तो उड़े पड़नी है, तो समझा देता। मानू मैं पार उड़े पड़नी है, पर समझ में भी तो आनी चाहिए इंसान का। हाँ, चिंता और हो जाएगी खामखा की। माँ ने कि मैं चिंता हो, माँ ने क्या तर बतानी थी, कह दिए 5-7 दिन रुकण आए हूँ, वो आप पे अक्कल आ गई है कि उसका भी। हाँ, फिर वो आड़ा होगा जब खड़दू करेगा खामखा, बेरा तो लागना है भाई, ये बात लुक्या ना करया करे। मैं खड़दू करे, कोन करे, मैंने बता दी। ठीक सै, तू चुप रह। चुप के रह भाई, टेंशन हो रही है खामखा, देखो के होगा। हाँ, चल। सुनीता। वाह। आगे बेटा। हाँ। ठीक सै बेटी। के बात? कोनी सुधरे ना वो? बैठ। बैठ सा। कत्ती दुख सा होगी बेटी। हाँ? कब तक चुप रहोगी? न्यू बता। बस बेटा, रो ना। मन्ने भी बेरा है, मेरी बेटी कितने दुख सहन करे उड़े, पर के करूँ? पहले मैंने सोचा करदी। बेबे। ठीक सै। राम राम भाभी। राम राम। रोण क्यां तै लाग रहे हो? बस न्यू ए, कई दिन में आई ना, जात। अच्छा, चाय बना दूं आपके खातर? हाँ, बना दे बेटी, चाय बना दे, वो संदीप भी पी लेगा। फिर माँ थम बाहर ने क्यां तै बैठ गए? कितनी धूप पड़न लाग रही है। ऊँ ही गर्मी में सिर में दर्द हो जाएगा, आ जाओ भीतर ने। हाँ माँ, हाँ, तू चाय बना ले, और संदीप आया सै, उसने लत्ते और दे दे, वो आ रहा था, क्या है? ठीक सै माँ, आ जाओ, हैं? हाँ मासा। बेटी, तेरी भाभी आगे जिक्रा ना करिए, आज तो या मीठी बन के पूछ लेगी, और तड़के फिर जे 10 दिन तने फालतू रहना पड़ गया ना, तो ये ताने मारे तने भाई भाभी किसी के कोनी आखर बेटी। माँ, ये बात छुपी ना रहा करे, आज नहीं तो कल, एक न एक दिन तो बेरा लागेगा। इसने नू भी तो बेरा लागेगा कि किस वजह तै आ रही है या क्यों रहन लाग रही है, क्यों रोवे है। बेटी, तू चिंता ना करे, जब लग बात छुपाई जागी ना, हम छुपावांगे। सारी बात कहण की कोनी होंदी। मन्ने बेरा अर तन्ने बेरा, बेरा भाई ने भी सै। तो माँ, नू कै दिन तक चालेगा, नू बता दो ना। अर मेरी गलती के है? उस घर का कलेश कद मिटेगा? मेरे मरे पाछे मिटेगा के? जे गलती तेरे में हो, तो म्हारा लहू बळा ही कोनी तेरी खातर। यही तो एक खोट रह गया तेरे में, अक तू कसूर कोनी करे। जे सामी हो जाए ना, तो 2 दिन भी कोनी लड़े मैं तेरे गेले। स्यामी होगी तो नू कह देंगे, माँ बाप ने संस्कार इसे दे राखे हैं। हाँ। अर इब चुप हूँ तो भी ना जीण देते माँ। या बात तो सही बेटी, जब लुगाई पिटे ना, उन थपड़ियां का खुड़का भीतरे भीतर रहा करे। और जिस दिन लुगाई एक दिन उल्टा हाथ कर दे ना, उस थप्पड़ का खुड़का दिल्ली ताईं चल्या जा सै। या बात ठीक कहवै माँ तू, अगर लुगाई ने थप्पड़ मार दिया ना, तो पंचायत करते हांडेंगे। अर या हिम्मत मेरे में पड़ ना रही, अगर यो काम कर दूंगी ना, तो वो टिके जांगे। ना बेटी, जद तक पार बसाओ ना, तो ऐसा कदम ना ठाइए, जिससे तेरी माँ ने तेरे भाई ने नीची नाड़ करनी पड़े। आजा, चा बना दी तेरी भाभी ने, पी ले, नहीं नू कह देगी, माँ बेटी बेरा कोनी के बतलावे। के बतलावे, हमारे दुखड़े खत्म ना होते। तेरा भाई खड़ा तेरे पाछे, बछेरा बरगा, तू चिंता ना कर। भाई तो सही है माँ। फूल देखे सुथरे सुथरे, बस एक का पौधा ले आया यो तो, दो चार और लुआ लिया ना, अड़सी घरे घरे दरवाजे में गमले। काकी राम राम। अरे दीपक है, राम राम भाई। ठीक सो के? ठीक सूं भाई, आजा। राजी? राजी जमा। मन्ने सुनी है, सुनीता आ री है। हाँ, बैठ। बैठे थे काकी। सुनीता की सुण्या पाछे घरां रुक्या ए कोनी गया मेरे पै तो। मेरा बाबू भी कह था, ले भाई सुनीता आ री है। आंदी देखी होगी मेरे बाबू ने, तो के बात होई? किमे दिक्कत सै के? ना रे दीपक, इसी तो कोई बात कोनी, बस तो घर में छोरी छारी तो आया ए करे। बेबे राम राम। राम राम भाई, राम। ठीक, ठीक सै के? हाँ, ठीक सूं भाई। ले, कुर्सी लिया। कुर्सी पर। न्यू थी 15 के दिन रह जाएगी, कई दिन हो गए थे आई ने। काकी, मेरी भी बुआ ब्याह राखी उठे, मन्ने भी बेरा सारी चीजां का, किसा के बटेऊ सै वो। मन्ने तेरे तै पहला कही थी, इसे घर में रिश्ता करवा दूंगा, छोरी सुख पाओगी, हैं? तम मानो तो हाथ कोन्या। अरे बेटा, जोड़ी तो उस गेल लिख राखी, तेरी मेरी के चाल थी, कलम लिखणिया वो सै। भाई, इन बातां तो छोड़, नू बता घरां सारे ठीक ठाक सैं के? बेबे, घरां तो सारे ठीक ठाक सैं, और तेरी भाभी सै, वा छ्यां छ्यां करी जा है, और तो किमे कोन्या। घणा जी लागे कोन था मेरा भी, हाँ, मरता आ रही थी, तेरे मिलण खातर भी आ गया। अरे देख काकी, मैं तो भी तन्ने या बात कहूँ, उसका पैंडा छुटा लोगे तो ठीक रहोगे। मैं तो या कहूँ हूँ, इसका उठे तलाक करवा दे, मैं छोरी का रिश्ता करवा दूंगा। के बोलण लाग रहा तू? तलाक कोई गुड्डा गुड़िया खेल सै? कागज पर दस्तखत करे हो गया तलाक। बस कागजां का काम सै ताई, ताई कहूँ काकी, अर कहंदी हो तो मान ले मेरी बात। के बात, चाह चौक बनवाओगे? हाँ, भूले गए थे चाह तो। हैं? तमन्ना ए, ए तमन्ना, आइए बेटी। हाँ माँ। बेबे, तै ठीक तो सै ना? चाह बना दे दो कप दीपक खातर। के बात, के बात सुनीता, बोली कोन्या? भाई, उन बातां में ध्यान चल्या गया, बस ध्यान नहीं रहा। हाँ, मैं तो ठीक सूं भाई। या ही तो कहूँ सूं काकी, छोरी ठीक कोनी, दिखण ना रहा चेहरा, देख ले। अरे, मन्ने भी बेरा है कि कितने की दुखी है, कितने की सुखी है, पर के करां, निकम्मा जाम जा, निकम्मा आ जा, हमने तो मिल रहा था निकम्मा, भुगतना पड़ेगा। देखे चेहरा किसा हो रहा है। के कर दिया यो? हाथ चल गया रे। भाभी के करण लाग रही है? दिक्कत है, कौन दिक्कत है? देख, लत्ते भी खराब हो गए। लत्ते की कोई बात कोनी। लत्ते पर भी पड़ गई, देखिए। अरे बेटा, यो के कर लिया? ध्यान तै पकड़े। भाई, लगा दे हाथ थोड़ा। वो गलती तै हाथ मां तै गिलास छूट गया, कप। चली जा भीतरा ने, छूट गया कप। कोई बात ना भाभी, हो जाए यार गलती इस ताली तो। बेटा, हाँ। बैठ, मैं कोई ट्यूब टाब ले आऊँ इसका लगाने की। काकी, कोई बात कोनी, इस ताली तो बळदे रहा कर हाथ हूथ, पर थोड़ा पाँ भी यो देखिए, बळे का दिखे। मैं घरां जाके लगा लूँगा दवाई, कोई बात कोनी, मैं घरां जाके दवाई लगा लूँगा। भाई, चाय मैं बना दूंगी, चाय तो पी जाइए। कोई बात नहीं, चाय दिखे, भाभी नाराज थी दिखे, इसा लग गया मन्ने किमे। ना भाई, इसी तो कोई बात कोनी थी। छोरा कई दिन में आया था, बैठ के बात करूँ। तो यो के सुरू होया, गैल का आई हूँ भी फंसदी फंसदी, न्यू कोना आगे का चाह पकड़ा दूँ, लक्षण कोनी के माई से। ध्यान मेरा निकल रहा है, उसने धमकाण देनी तो फिर तड़का केरा कौन आओगा, उसका मैं खिंडा देगी चाह। खामखा बेइज्जती करवाण पर ही जा है। किसा आदमी है, घर ताईं आ लिया। इस तै बेशरम और घटिया आदमी कोनी देखा मन्ने। और तो और माँ के स्यामी हाथ पकड़े तब के सोचती होगी माँ मेरे बारे में। आए, तन्ने शर्म ना आई? हैं, तू चाह देण गई थी, अक शर्म खिंडाण गई थी? माँ। के माँ? आगे कोनी दिखे तन्ने? माँ, मन्ने सब किमे दिखा। फिर? आप मेरी बात तो सुनो। के सुनूं तेरी? कितने दिन में तो ये छोरा घर का नहीं आया, और आंदे तन्ने इसको मैं चाह खिला दी। तो क्यों बुलाया माँ? इसे घर ना बुलाया कर, बेकार घटिया आदमी। तेरा दिमाग खराब सै के? क्यों बुलाया? घर में माणस कोनी आवे, देखे कोनी कदे। माँ, यो वो ही छोरा है काली गाड़ी आला जो मेरे तै कुआ पे छेड़ा करता, और आज भी इसने हरकत करी थी जद वो कप फूटा है। चुप रह। ये छोरा बरगा सूधा छोरा कोनी सारा गांव में। ये वही छोरा सै। ओला काढ रही थी कि मुंह काढ रही थी? ओला अर पल्ला तै के मतलब है माँ, हरकत करी है तो करी है ना। देखा था, यो ही था और कोई था? अक कोई घर आ जाए, उसका ब्लेम लगाने का तन्ने ठेका ले लिया। माँ, यो ही है, यो ही है। मैं लड़ाई कर के आ रही हूँ मैं इस तै कुएं पे। आ रही है तू, सींग फंसाण न जा है, कोई जरूरत कोनी कुएं पे जाण की। मैंने देख ली तेरी हरकत, हाथ्यां में सत तेरे कोनी, ओ आरोप लगाओ होरां पे। माँ, तू किसी बात करे है? मैं सही कहूँ सूं, आज का कोनी आंदा यो म्हारे। तो यो चाहे कदे का आंदा हो, इसने मेरी गैल हरकत करी है तो करी है। करेगा कोनी हो, चुप रह। बेरा कोनी किसने के कहना है, कुणबे का सै यो? एक माँ ने न्यू कोनी बेरा हुंदा के, अक यो छोरा किसा है और या छोरी किसी है, तन्ने घणा बेरा सै। तू के माने है माँ? तेरे तो विश्वास की पट्टी बांध राखी है। मन्ने बेरा सै किस ती के कहना है, काम कर ले अपना। सही है। सही तो सही। ले, छोरा इतने दिन में घर आया, उसका मैं चाह खिंडा दी, उल्टा चोर कोतवाल ने डांटे। के बात है, इतनी सज धज के बैठी सै, अर मुंह लटका रही है, के हो गया? रहण दो, थारे तै कोई बताण का फायदा थोड़ी है। जिसी माँ ने सुणी है, उसा ही बेटा सुणेगा। जो बात सै ना, वो उरे आके बता, के बात सै? कोनी आंदी मैं। खड़ी हो ले अर उरे आ जा। जब कह दी कोनी आऊं। न्यू बता, वा बात सै के, अर किसने के कह दी तेरे तै? अर माँ ने तेरी के कोनी माननी? मैं पाणी ल्याण कुएं पे जाया करती, उड़ै एक छोरा हरकत करया करता, अर या बात मन्ने माँ तै बताई भी थी। माँ न्यू बोली, "बेटी, वो छोरा कदे पिछाण में आवै तो मेरे तै बता दिए।" आज वो छोरा घर ना आया था अर उसने फेर वाही हरकत करी। माँ तै बताई, माँ ने यकीन कोनी करया। उल्टी मन्ने ही न्यू बोली, "तेरे बहम हो गया, म्हारे घर के बालक इसे कोन्या।" घर के बालक? आज तो वो जिसकै कन काली काली गाड़ी है। दीपक? मन्ने नाम ना बेरा के है उसका। आज जो आज अपने घर ना आया था, मिला था मन्ने बाहर ने। वो था? पहला तो हाथ पकड़ लिया कुएं पे, और आज चाह पकड़ाण के जे चाह के बहाने सीधा चाह की जगह मन्ने पकड़े है। छूट गया हाथ मां तै कप, बता। इस बात पे माँ मेरी गेल लड़ाई करे है। एक बात बता, कोई तेरी गलती तो नहीं है? कदे किमे मैं उसतै कहूँ और गलती पा जा तेरी। आपने लागे है मैं किते गलत हो सकूँ हूँ? तो तू गलत ना है ना, तो मेरा काम सै, मैं आप इलाज बांध दूंगा उसका। यकीन माँ ना करदी, मन्ने तो तेरे पे यकीन सै ना। उसके डर की मारी मैं घर तै बाहर भी ना जाती, ना तो घेर में जांदी अर ना पाणी ल्याण। इतने दिन हो गए, मेरे तै आज तक जिक्रा कोनी करया, माँ के जिक्रा करके रहगी। तो मैं मगा बस माँ ने बता दी के इस तरह दरिंदा की मैं नू कहूँ इलाज होणा बहुत जरूरी है ना, या आगे किसे और ने भी सेधेंगे। मन्ने ना बेरो, देख लियो के इलाज करो हो। वो तो मैं कर दूंगा आप, पर जो बात हो जाए ना, मेरे तै पहले बताओगी, घर क्यां तै पाछे। ठीक है, आगे ध्यान रखूंगी इस बात का। ठीक सै। आराम तै ही बात करियो थम भी। आराम तै उन्हें गोदी में खिला के बात कर लूं। तो मन्ने क्यों छो मारे हो? मन्ने के कर दिया इबे? दीपक भाई, कितनी देर होगी कि मैं टिकवा टुकवा दे। आ गया, वो आ गया। और आ गया के? आँख खोल के देख ले, इन्हें पालिया भर के आँख ले रहा, बंद रह तेरी दादी आन तो। भाई रे, और बताओ भाई, सब बढ़िया चल रहा है कि? म्हारा तो बढ़िया चलता है सदा, थारा कोन्या चल बढ़िया। अरे, तमाकू किसा ले रहा है? कड़वा रहा है थोड़ा। बेरा ना किसा है। हाँ। मीठा कौन पिया? पर एक बात बताऊं के? अरे, मैं मीठा कोन्या मांगे, मीठा इस खातर मांगे, यो खुद की सै ना। बात तो वा आ जाए ना, इसका ध्यान रखना पड़े मन्ने तो, और किमे कोन्या। भाई यार, ठीक सै, तमाकू तम कड़वा सुने, बताओ, कोई मीठा तड़का ले जाइए। तन्ने शर्म कोनी आई रे? हैं? के हो? अरे यार होके, अरे गद्दारी करे, हैं? अरे तेरी भाभी लागे हो, अरे भाभी माँ समान हो सै, अरे फिर ये हरकत। अरे तू तो जिस थाली में खावे उसे में छेद। समझ जाइए आज एक थप्पड़ तै, ना आगे है ना, और भी बुरा हो सका है। अरे अपना घर ना रहिए, मेरे घर ना पाँव टेकण की जरूरत ना है, ना अच्छा तो भुंडा हो जाएगा। अरे संदीप, के करण लाग रहे हो? म्हारे नोहरे मार आए हो। फिर थारे नोहरे मारया तो, अरे मन्ने बात करने की जरूरत भी कोनी। अरे यो समझ गया। है भाई, के बात थी यार? अरे बात तो किमे और ही थी। किमे बात हो भाई, इन बरग्यां की थप्पड़ खाऊगा के, वो भी अपना प्लाट में बैठ के तू, हैं? भाई तेरा खून पतला पड़ गया, ना तो तेरी हवा बोल रही थी। आज ये दो कौड़ी का आदमी आके थप्पड़ मारेगा प्लाट में आके। अरे। अरे भाई। इसकी बात कोनी, बात तो इसकी बहू की सै, वा सुथरी इतनी सै। खैर थप्पड़ मार के गया ना, इस थप्पड़ का बदला इसकी बहू देगी, ठीक सै? लागदा तो कोनी भाई, हमने जिस ढाल तन्ने थप्पड़ खाया है, तू किमे करे भी गा? अरे करा, इसका गंडा बांध दूंगा, इसकी बहू का भी गंडा बंधागा, टेंशन ना लो। मेरा नाम दीपक, मेरा भी नाम दीपक सै। बताओ तो। तो इबे क्यों परेशान हो रहे हो? बैठो, होका भरवा रखा है यार। हमें खत्म, सोचो, वो तो करेंगे ही। होका के पिया जा, बैठ जा, तू बैठ जा। तन्ने जरूरत सै कुर्सी की। करेगा के तू उसका, नू तो बता दे। अच्छा, अपने पाए घरां चला जाएगा के? जाने कोनी द्यूं। इस गैल तो नू ही बननी चाहिए। मैं धमकाया था ना, बढ़िया रैपटा लाग्या है। देखां के करेगा यो भी। इब नहीं तो दो दिन पाछे गंडा बांधूंगा। इब्बे नहीं जाण देना था प्लाट में तै। अरे अरे सै, थ्यावस कर ले। अपनी वा ए कलती गाड़ी है, नू देख ले, पहला गोडे घणे के तोड़े हैं उसने, उसके भी गोडे टूटेंगे। मार घूंट होके के। ठीक सै भाई, देखांगे के करेगा। के करेगा? दो दिन। ले, पी मीठा तमाकू। मैं मीठा कोनी भाई, यो कड़वा तमाकू भी कोनी, सिंपल सा। भाई, यो कड़वा ले, हाँ। अरे रहण दे हर्ष यार भाई। सरपंच साहब, देख ले छोरा के कितनी मार राखी सै। कोई बात हो रही तो मन्ने आगे कोनी बता दें के, नू मारे। क्यों मारी? मारी, ये तो झूठा इल्जाम लाओ छोरे पे, नू कह सै बहू छेड़ दी, म्हारा छोरा इसा सै कोनी। मान लिया दारू पी ले, हांड ले, फिर ले सै, फिर गलत काम ना करदा। अच्छा, तेरा छोरा तो गऊ बरगा सै, फिर इसने घरां बांध के रख्या करे ने, क्यों छोड़्या करे खुला? न्यू किसे का सिर ना फिरे, अपनी इज्जत दांव पर लगांदे हन, अपनी बेइज्जती करवांदे हन। अब तम कहण लाग रे, अच्छा नू बांध के राख ल्यूं के, हांडे फिरे तो गाय, यो पूरा गाम रहा, कोई कोनी कहंदा। अर सरपंच साहब, इनकी बात देख लो, काल ने छोरा मर ज्या रे, तो कै मण बीघा कटा रे? फिर मरेगा तेरा मरेगा, म्हारा ना मरे, हम तो मारणी हम सां। तो धमकी जी सुणन तो कोनी दो, सुणो तो सही। बोलदे कोनी तम। बोल लगे, नू बताओ भाई, क्यूकर थारे घर ने गया था के यो? म्हारे घर ने गया, अर म्हारी बहू का हाथ पकड़ लिया, चा पकड़ांदे हन, मन्ने तो सोच्या मेरी बहू का कसूर सै, हाथ तै छूट गया कप, मन्ने तो पाछे बेरा लाग गया। ठीक करया, मेरे छोरे ने दो चार और मारने थे। तो कसूर थारा छोरा का ना ताई, डाटी कोन जांदी अपनी बहू? ऐरे गैरे घर ने बड़े, म्हारे ना बड़दा नू कोई। ऐरे गैरे गेली आ रहा तू, अर मुंह संभाल के बात कर, नहीं पकड़ के चोटी सी मारूंगा दे के। ना, किमे घणे ऊपर मुंह हो रहा है। काकी, म्हारा तो मुंह ऊपर ना कोनी हो रहा, जिसका हो रहा सै ना, वो कोन देखदे तम। डट जा बेटा, मैं बात करण लाग रहा, सुन। सरपंच साहब, बात या सै, ये आपकी बात लुकाण खातर मेरे छोरे इल्जाम लावैं। या बहू हम कई बार देख ली, उघाड़े मुंह हांडी जा सै, नुए सै, अर छोरे पे लगाण लाग रहे सारा। नू लगा दो। अरे, थम अपने रखो, या अपने रखेंगे। सरपंच साहब, हम तो म्हारी बहू का मुंह ढकवा लेंगे, पर ये हेलमेट बनवा देंगे अपने छोरे का। हेलमेट की झाड़ कोनी आओगा। हैं? अरे तो गाम में और कोई भाण बेटी कोनी के सरपंच साहब, थारे के फैसले सै ये? ना, हैं? काल ना तड़का ने की और मुंह उघाड़े पाओगे, उसने भी छेड़ लेगा। आज तो पहले ना छेड़ी इसने कोई। भाई, भाई रुक जा, सरपंच साहब आ रहा है, तम क्यों बोलण लाग रहे हो इतने? यो घणा ना, और कौन बोल रहा? ना, थारे घर ना हो ना, तो मार करियो। हाँ, तो कसूर आला बोल रहा है। ये कमीन में है। हाँ, देख, या बात तो मैं कहण लाग रहा सूं। एक बार तो ब्याह थ्या है यो, क्यों किसे की भाण बेटी ने तकेगा यो? अच्छा। हाँ। कमी म्हारे में सै। तो कमी या सै, आगे तो जै इसी गलती पागी ना, तो मैं कमी काढण की बाट ए कोन देखूंगा, पहली बताऊं सूं। अपने हिसाब कर लेगा। थारे में कमी पागी तो रे, हाँ। क्या करोगे? अरे म्हारे में कमी आवे कोनी। अंबर। कमी में सा कोनी। आ नू सुनना कोनी, आण दे छोरा, कदे आ सुननी म्हारी। देख ना लिए। सुनने म्हारे बालक भी कोन था। तो देख ले सरपंच, आपकी डाल निकलना है, बुरसट में क्या? गलती है काका, छोड़ तो आवेंगे। अरे सरपंच आ रहा, इसकी तो लिहाज राख लियो। राख ली के रे सरपंचा की? अरे हम तो आराम से बैठे बात करने लग रहे थे। काका तू बैठ। अरे बैठने वाली बात कोन करते। क्या का बैठा, चल लेने। हाँ। बैठना भी और आगे है ना, इनके घर में पानी टेक देगा। तमे आओ अपने आप ढकने। और बात सुन ले छोरे, म्हारे घर जे बड़ भी गा ना पाछे, तो पंजा ने काट लूंगी। काकी अपना करके आऊंगा ठीक से, ऐसा काम ना आना भी कोनी। चल बाबू। अरे क्या ना होता करने? चल, और सरपंच साहब समझा दिए ना, सुथरी डाल ना, हमने भी हाथ में चूड़ी कोन पहर रखी, एक मिनट ला मार दिया नहीं। अपनी बहू ने डांटो भाई, दूसरे को। थोड़े मारे, मुंह तोड़ना था, अक बोले ही नहीं यो। भाई, गलती कर दी तो ना, दो चार थप्पड़ मारे, अच्छे हाड गोडे तोड़ के गेरा ना, जब उसने बेरा लाग जा। इब आपका की गलती थी ना, फिर भी देख कितना बोलण लाग रहा था। भाई, गलती थारी भी लगा मने। नू कोनी, अगले हम तो कमी वान तो दब जा। या कमी भी सोच के डालो, सोच के देखो। अपनी बहू ने संभालो, बहू ने देख, कहो, समझाओ। हम के कहां बहू ने? ना, ना, सबे की बहू मुंह उघाड़े हांडे से, इनाली कोनी हांडदी। ना, एक मिनट रुक जाओ सरपंच साहब, नू बताओ, थारा बेटा की बहू मास्टरनी लाग रही से, वा मुंह उघाड़ के न पढ़ाओ से। वा तू उघाड़ा से, नू छुड़ायो से, बाला में, अरे बुला लिया दे, कब पकड़ा और कब क्यों पकड़ा ना, हाथ क्यों पकड़ा था, और क्यों इसने करे आल बात? आल बात, वे लुच्चे गुंडे से, ना, ना, कमी थारे में भी से। कमी। कोई बात नहीं, हामी कमी है तो म्हारे में सुधार लेंगे। बताण लाग रहे सरपंच तो दिखे दे दिए 10-5 हजार रुपये, यो नू ऊपर नहीं उनका नहीं बोलेगा। अरे आजकल रुपया का से सब की में। हाँ। कोई बात नहीं। तो रुपया का तो आड़ा रुपये खिंडा दे भी। आदमी सच्चा हो ना, तो सच्चाई हमेशा जीत में रहा करे। थोड़े दिन में पानी का पादेड़ा ऊपर ही आओगा। आप देख जाएगा। और रपटा दिए किते दिक्कत है, कोई जरूरत कोनी, ठा के मारिए ईंट। सर ना फोड़ दिया करें, नहीं तो हाँ। नू छेड़्या करें फिर। अगर बोलता भी 10 बार सोचेगा। सुने के? पानी ले आइए। साला माथा खराब कर दिया। बैठ जा। बस, मैं तो उरे ठीक सूं। उरे आ जा। मन्ने कह दी ना, मैं उरे ठीक हूँ। थारे धोरै बैठ के के करूँ? अरे पंचायत होया करे किल्या पे, जगह पे, नाली पे, बड़े बड़े मुद्दे पे, बहुआं ने छेड़ण के ऊपर पंचायत। दिमाग खराब करने की जरूरत ना सै, ठीक सै ना? मैं तेरे तै पहला ही बता राखी है, आई फिर बता दूँ। मैं जो काम करया करूँ, वो ठीक करया करूँ, ठीक सै? अपने हिसाब तै रह्या कर, जिस तरह तेरा माँ बाप ने ब्याही थी, घूंघट गाती खातर, उससे में रह के गुजारा कर ले, ना तो काढ़ दूंगा मैं तै। मेरे घर क्यां तो मैं नू ब्याही थी कि बढ़िया परिवार है, समझे? पर मेरे घर क्यां नू कोन बेरा था, जिस गेल्या ब्याह है वो आदमी जार सै। आई बात समझ में? उसने सब चाले है, उसने नू शर्म कोनी कि घर ने तेरी बहू है, तेरे बालक सै, हैं, कोई मतलब नहीं। आज ती एक बार भी कोई जाके नर छोरा ने बस में तार के ले आए हो या स्कूल खातर छोड़ के आए हो, अगाऊ खुद का टशन रह है। तेरे दिक्कत के सै? मेरे दिक्कत या है, तो माणसां की ढाल रहते क्यों कोनी? मैं माणसां की ढाल रहा हूँ। माणसां की तरियां रहते ना, तो भरी पंचायत में थारा बाबू की बेइज्जती ना होती। ठीक है? या कोई बेइज्जती ना होती। या इज्जत हो है। अगर छोरा जाके नर बहुआं ने छेड़ा है। तेरा दिमाग कड़ जा रहा है? सही जा रहा है मेरा दिमाग। अगले ने झूठा केस लगाया है मेरे ऊपर है। ओ, झूठा केस लगाया क्यों? कौन सा बिजनेस करो तुम? घर का कदे काम करो? नौकरी करो? साल में 3 महीने नौकरी करी है। तेरा बाप करके जा काम उरे, हैं? मैं कर दूंगा, मेरा बाप करदा होगा। जिस दिन आवेगा ना, उस दिन अपनी बेटी ने ले जागा, समझे? तो चली जा, यो रास्ता पड़ा दही। चली जाऊंगी, क्योंकि बाण जड़े नैन मटक्के करण जाओ ना, नैन मटक्के तो पेट कोन भरता, पेट तो टूक खाए तै भरेगा, गू खाए तै ना भरता। हराम तै, मैंने को आराम तै। के करोगे? ना तो थप्पड़ मार दोगे? दूसरा की बहू कोन्या पटी तो थप्पड़ मार दोगे के? इस खोड़ में तो जी काढ दूंगा और किम्मे कोन्या। काढ दूंगा। डरती कोनी मैं थारे ते, समझे? इज्जत करया करती मैं थारी, पर ईब मन्ने ना तो मेरा जी थारी इज्जत करण नै करता, ना थमने धणी समझण नै करता। अच्छा, किसने करा जी तेरा? जिसके थारे वर्गा धणी हो जा ना, वा लुगाई ढाब जाया करे, उसने धणी की कोई जरूरत ना आया करे। वा दुआ नू करया करे कि वा अकेली रह ले ना, ठीक हो जा, क्योंकि रोज रोज के उलाहने बेइज्जती बर्दाश्त ना होंदे। आई बात समझ में? आदमी बन जाओ, जानवर की जूनी मत जियो। जानवर है? मैं जानवर है? घणी कड़ में नहीं बोले थी, हैं? के कह थी, माणस जूनी में जा। मैं माणस जूनी में रहूं सूं, ठीक सै ना? तै तेरी औकात में रह्या कर, तेरी औकात के सै, तन्ने हमेशा समझाऊं सूं। तै बाज कोनी आंदी उन चीजां तै। मन्ने इसा लागे है, तू तेरे घरां जाके मानेगी, और किम्मे कोन्या, समझ गई ना? फिर पांगा दिखा तो क्यों है? अच्छा। जड़ै दिखाणा चाहिए, उठै कोन दिखाओ? उठै भी दिखाऊंगा हंगा। मेरा काम सै कड़ै हंगा दिखाणा, कड़ै ना दिखाणा। घर भेजणा चाहो ना, भेज दो। फिर चली जाने। मैं भी जाके कौन नाटै तेरे? आज चली जाऊंगी, छोरा ना जाण दे। यो रास्ता पड़्या, दही बरगा सै, खा जा। हाँ, क्योंकि थमने तो दूसरे की दही अच्छी लागे ना। मेरे ना लागे, ना लागे, तू ना सोच्या कर। सारी याद है उसकी हो रही सै, संदीप की और तमन्ना। उसका इलाज बांधणा मन्ने। पाणी मुंगा था, पाणी भी कोनी पीने दिया। समझे? देख, पंछी लगा दी आगे। आगे के ऊपर ही चढ़ा दी। यो ही ना भाई। हाँ, यो ही है। अरे देख, ऊपर मस्ता का आ रहा है। ला इसका आगे ला। आगे दो। अच्छा, के बात है? खेतां में घूमे थे तो? के बात है? बात तो किमे कोन्या। पकड़ ले। काम हो गया तो ना? पंचायत में करड़ा करड़ा बोला था, हैं? करड़ा ऊपर तै था। तन्ने नू ज्ञान कोनी था? हम भी कोई चीज सां, हैं? ये काले झोटे लेके नू चलांगे। अरे, 10 आदमियां लेके, तीन चार लेके गुंडा बना के, सै तो इसा एकला में एकला आ जा। गुंडे। इन्ने भी देख लूंगा, तन्ने भी देख लूंगा। एकला की बात ना करिए तू। अरे, मारते बोल, देख ले। तेरे बरगे टाबर खिलाए सबने, बावला। ठीक सै। लिए टाबर। आगे तै हटाई ना। अरे, हाँ। ना जाण दे, चाबी घाल रही इसमें। आगे तै। अरे, चाबी। अरे, इसने भी हटावांगे, अर तन्ने भी रास्ते तै हटावांगे। टेंशन ना ले, सारे काम आवैं सामने। इससे हमारी इस रास्ता आए हम भी। क्यों बातां में करे टाइम ने खराब, मारे न कर चांदणा इसके। अरे, टाइम भी काढणा चाहिए आदमी तै, याद भी दिवाणी चाहिए वो चीज है जो जी ने बोल्या था पंचायत में, करड़ा करड़ा बोला था। तेरी बहू है ना, बुलाया कर दी हमने, ठीक सै? अरे, जुबान संभाल के बात करे, बुलाया कर दी, के बोलना ना करे। ओए, ले। इसका तो कर दिया चांदणा। अरे भाई, बता। क्यों मार दिया? के बात है? गुम चोट मारनी थी यार। यार, अभी ने चोट मारनी सै, चाहे गुम लागे, चाहे किसी लागे, पर एक काम तू, तू मोटरसाइकिल ठा, हाँ, ये देख टायर के तले, गोड्डे तोड़ां इसके। भाई, हटा। हटा दी बस भाई, तो चिंता ना कर। पकड़े ना सी गुद्दी। चल, चल, लगी छेड़े ना। अरे भाई, सीधा घुमा दे ना गाड़ी। या बात ठीक है। भाई, बढ़िया मारी। बस, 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 बस। भाई, हटा तू। तू हटा। गाड़ी स्टार्ट कर रे। तय कर भाई। ले पकड़। इसके पाए ना ये भी थोड़े, आप ही ने भी। ये करने आओ है। अरे घणा बोल था। नू देख पाँव कुलियन इसके। चढ़ा भाई, कुदा दे। माँ! कल वो बध बध के बात करे था, अक म्हारे तो छोरे का कसूर ए कोनी। फिर देख ले, पंचायत भी कर ली और फिर भी छोरे के पैर तोड़ दिए। भाई, तेरे तै कहूँ थी मैं, अक रहण दे, बच ले उनतै, वे तो गंदे हैं, तू भी क्यों गंदा हुआ उनके गैल जाके में? म्हारे तो एक है माँ, अगर इसका कुछ हो गया तो फिर क्यां में बड़ांगे आपां? और बच भी के गया, पैर गए तो समझ लो सारी जिंदगी चली गई, किमे कोनी रह आई। बेटी, मन्ने न्यू ना बेरा था, अक आदमी भीतर बड़ गए ना, our new पेट काटे है। जमा कुणबा का हो गए ना, अर या दुश्मनी काढ़ी। यो सब मेरी वजह तै होया है माँ। ना बेटी। भाभी, तू किसी बावली बात करण लाग रही, इसमें तेरी के गलती है? गलती तो दिखण लाग रही है माँ कि किसकी थी। और के करा उसने घर में घाल लिया, हैं? सही करया तने बता के ने, ना तड़कै और बड़ी बात हो जाए तो। इससे बड़ी बात कौन सी होगी माँ? अधमरिया करके तो छोड़ दिया छोरा। बेटा, जो भगवान ने कर दी, उसने लिए फिरां थे पहले, आगे के थोड़े दुख थे, देखे भी कोन जांदे। फिर ये कोई हल कोनी के माँ? उनका मुंह फोड़निया कोई कोना के? के हल हो था? देख्या कोनी सरपंच, क्यूकर उन कानी बोला था। बेबे, पुलिस आले भी उन्ने कानी है, सरपंच भी उन्ने कानी है, हर गांव के जो मौजूद आदमी हैं, वे भी उन्ने कानी है। बड़ा आदमी तो जो माणस मार दे ना, तो भी उसकी जेल कोनी हो थोड़ी सी। अर गरीब आदमी जे कुत्ता मार दे ना, तो भी मनमाना अमीर उसका पट्टा घाल के ना जेल में करवा दे। तो इब तो गलती दिखती होगी ना माँ, किसकी गलती है? मेरे भाई के दोनों पैर तोड़ के गेर दिए उनने, अक आंधे हैं सारे गांव के। ए बेटी, गंदा आदमी गंदा ही हो सै, इसे का खोट काढ देंगे वह, मन्ने बेरा उनका। यो जो कुछ भी होया है, मेरी वजह तै होया है। मैं हूँ वजह, मैं लेऊंगी बदला। फिर चाहे कोई भी साथ ना देओ, सरपंच, पुलिस, पंचायत, मैं हूँ मेरे आदमी की, मैं देऊंगी साथ। दवाई दवाई दे दे भाई ने। अर यो कई दिन में होगा हांडण फिरण जोगा भी, टूटे पैर के नुए सुधर जाए। इतने तो रुपये लागेंगे। अर खूब बात होगी वा न्यारी, किसकी माँ ने माँ कहवां। से मालिक ने दिन दिए, से उठाणे पड़ेंगे। ठीक हो जाएगी, उनका टाइम हो। मैं अपना काम करना रहने दे, सारा घर का काम मैं कर लूँगी, बस तू मेरे भाई का ख्याल रख ले। हेलो। हेलो। आज किस तरह याद आ गई? इब किसके पाँ तुड़वाणे हैं? ना ना, या नौबत तो आई ही कोन्या। अर मन्ने लागे ना आप आण दो। आपने क्यूकर बेरा लाग्या कि मैं के चाहूँ और के ना? मेरे बिना बोले ही सारा काम कर दिया। मैं आदमी की आंख देख के समझ जाया करूँ, के बात कहना चाहवां ये आंख। अच्छा। हाँ। तो इब बता दो कि मेरा दिल के कहना चाहवे है। तेरा दिल तो बहुत कुछ कहना चाहवे है, पर ये तो मिली बात बने। इस बात खातर ही फोन करया है। हाँ। हाँ, जो रास्ता का कांटा था, वो तो थमने हटा दिया। हाँ, या तो सै, पर हमारी काकी भी है। उसकी चिंता ना करो थम, वो मेरा काम है। थम बस आ जाओ। आ जाऊँ? हाँ। पक्का? बात ना करनी मेरे दिल की, पूछनी कोनी? जो आया तो 2 मिनट रुको, मैं गाड़ी ठाई, आपूं जा घर ने। आ जाओ तो। ठीक, ध्यान रखिए अपना। हाँ, हाँ, बिल्कुल। ठीक, बाय। के राजी हो के बात करे, मन्ने ना बेरा था कि मन्ने मेरे घर में सांप पाल राखे। अरे मन्ने डसेंगे, मन्ने इतना यकीन करया आंख बंद करके कि मेरी बहू सही है, वो गलत सै, पर वो अपनी जगह सही है, या गलत सै। हाँ, हाँ। राजा साहब तो सोण लाग रहे सैं। लो, के बात, नींद आवै तने? रहण दे। नाड़ झटका खा जाएगी। तू हाँ, तो खा रहे हैं झटके तेरे। तू ओड़ै के कर रहा है? मैं के करूँ सूं? तेरी बहू ने बुलाया सूं, बावला। मैं एकला जार कोन था, जार वा भी सै मेरे गैली गैली, ठीक है? अर मैं नू ना आया करता पहला भी, तेरी बहू बुलाया करती ना, जिद आया करता, समझ गया? ये तो पाँ टूटे हैं। मन में तो या थी, तेरी घेटी काटूं, पर छोड़, जो तू ना देख पाया ना, नहीं देख लेगा इन आँखां तै पड़्या पड़्या। के दिखाओगा? अपनी हरकत बाज कोनी आवे ना। दिखाना के है? नहीं देख लेगा ना, तू टेंशन ना ले। देखे तो इब तू गा। चुप! इस तरह हटा तो ले, बात तो करे यार। हटाणी कोन्या, इब यो माथा में चालैगी। तू बावली रे, चाल जाएगी, चालैगी, हाँ, चालैगी। अरे, नू बात भड़ाका उठेगा। चुप! क्या? कितनी बार कह दी, समझ में कोनी आंदी? तू के सोचा, तू मेरे आदमी के पैर ले लेगा और हम चुपचाप तमाशा देखांगे? माथे। तू घूस दे देगा पुलिसिया ने, गांव ने, पंचायत ने, और हम चुपचाप बैठ जावांगे? लाग जाएगी। फद्दू मान लिए के? ना, क्योंकि मैं फद्दू कोनी मानता मैं। घर में आदमी कोन्या, लुगाई तो है। भाभी। इब बेरा लग गया, दर्द, तकलीफ के चीज होवे है। इब एहसास होया जिंदगी खोण का और बर्बाद करण का। मन्ने दे बेटी। माँ के करे है? तू मन्ने दे ना। वाह, बहू हो तो तेरे बरगी हो, तू मेरी बहू कोनी, एक शेरनी है। सही कहवे है, इसी इसी बहू हो तो किसे का न्यू हिम्मत ना पड़े, कोई किसे कानी लखा ले। ये देख लें, कौन हमने न्यू कहणिया है कि थारी बहू में कमी है, इसे की यही सजा है। इसका बाप ने भी न्यू बेरा पाटे कि अपनी औलाद ने ना संभाले तो उसका अंजाम यो है। गलत का गलत नतीजा। पर तू चिंता ना करे, इब कोई आओगा ना तो मैं न्यू कह दूंगी, मन्ने मारया है यो। तू चिंता ना करे बेटी, जो काम मेरे पे ना होया वो तन्ने कर दिया, बहुत बढ़िया करया। सैनी, यो काम करना तो मन्ने चाहिए था, पर तन्ने करया। अरे माँ, मन्ने माफ कर दी, मेरी वजह ते आज इस घर में के के होण लाग रहा है। अरे सैनी, माफ तो भी कर दी, जो तू मेरे आगे फोन पे बात करे थी, मैं तन्ने गलत समझ गया था, पर तू गलत ना थी। उस बात ने सोच के मैं गलत। थम चुप रहो, अपना आप ते दोष देण की कोई जरूरत ना है। मन्ने जो करना था वो कर दिया। गलत काम का गलत नतीजा, जो जिसा करेगा उसा भुगतेगा। बेटी, एक काम और रह रहा है, इसके बाप धोरे फोन करांगे, अपना बेटा की लाश ने ले जाएगा ठा के ने। अर मैं तन्ने कहूँ, यो कोनी, कोई किसी लुगाई कानी देखदा हो, उसके सीधी गोली मारे, तो यो अत्याचार ना अपने आप खत्म हो जाए। उसके बाप ने न्यू भी तो कहूँगी, अक वह रुपये घणे हो रहे हो, तो 2-4 मन लकड़ी फालतू लिया होगा अपने बेटा खातर। पुलिस में और पंचायत में रुपये देने के बजाय अपने बेटा का अंतिम संस्कार दाऊ कर देगा। चल।